ठटे जी सर्द लाशन ते हवाऊं लुड़क वाहिन थियूं, कुंवारी बाह ते उकरियल हिनाऊं लुड़क वाहिन थियूं। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरनसरिया पांद में ठटेवासी जोखिया बिरादरी सां थियल अलमनाक हादसे ते निकोर गज़ल हसीब रंजीरो जो। ठटे जे सर्द लाशन ते हवाऊं लुड़क वाहिन थियूं, कुंवारी बाह ते उकरियल हिनाऊं लुड़क वाहिन थियूं। फिटी वई निंड नेणन मां लगे थो सोग जो आलम, फिटी वई निंड नेणन मां लगे थो सोग जो आलम। नगर जे नौजवानन ते निगाहूं लुड़क वाहिन थियूं। खुली जी ॻाल्हि वियाड़ा थी अखियुनि साम्हूं इहे नाहिन, उन्हनि गिभरनि जे लाशन ते अमाऊं लुड़क वाहिन थियूं। वनियूं जिन जूं बचा जिन जा रुअन पिया राह ते वेही, वनियूं जिन जूं बचा जिन जा रुअन पिया राह ते वेही। गुलाबन सां रली मिलजी पुछाऊं लुड़क वाहिन थियूं। रंजीरा रोज राड़ो आ समूरी सिंध रोए पई, हसीब हाल अहिड़े में सदाऊं लुड़क वाहिन थियूं। ठटे जे सर्द लाशुनि ते हवाऊं लुड़क वाहिन थियूं, कंवारी बाह ते उकरियल हिनाऊं लुड़क वाहिन थियूं, हिनाऊं लुड़क वाहिन थियूं।